ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रदेश के सरकारी स्कूल मन म कक्षा पहली ले आठवीं तक के लइका मन ह 15 अप्रैल के बाद अपन मन मुताबिक जा सकथे स्कूल। खैरागढ़ विधानसभा उपचुनई बर प्रचार अभियान तेज, मुख्यमंत्री ह छुईखदान म करिन रोड शो, त उहें भाजपा के प्रदेश अध्यक्ष ह साल्हेवारा मंडल म लोगन मन ले मिलिन। अउ आज चैत्र नवरात्रि के अठवाही म जगह-जगह हवन अउ कन्या भोज के चलत हे कार्यक्रम, श्रद्धा भक्ति के संग मनाए जाही काली रामनवमी। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म चलत जम्मो सरकारी स्कूल मन म कक्षा पहली ले आठवीं तक के लइका मन ह 15 अप्रैल के बाद अपन मन के मुताबिक स्कूल जा सकथे। फेर शिक्षक मन ला स्कूल जाना जरूरी होही। ए बारे म लोक शिक्षण संचालनालय डहार ले निर्देश जारी कर दे गे हे। ए बेरा शैक्षणिक सत्र 30 अप्रैल तक चलही। संगे संग अवइया शैक्षणिक सत्र के दौरान 1 मई ले 15 दिन के उपराहा शैक्षणिक कामकाज करे जाही। खैरागढ़ विधानसभा उपचुनई बर प्रचार अभियान ह अब जोर पकड़ ले हे। जम्मो राजनीतिक दल मन ह अपन-अपन पक्ष म लोगन मन के बीच जाके अपन बात राखत हें। प्रचार अभियान म मुख्यमंत्री ह घलो आज छुईखदान म रोड शो निकाल के पार्टी प्रत्याशी के पक्ष म प्रचार करिन। त उहें, भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय ह साल्हेवारा मंडल म लोगन मन ले मिलिन। एती खैरागढ़ उपचुनई म भाजपा कार्यकर्ता मन ह आरोप लगाए हे कि कांग्रेस डहार ले कथित रूप ले चुनाव के पहिली मतदाता मन ल बांटे बर लाए गे साड़ी अउ शराब पकड़े गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रेल मंत्रालय ले 10 ठिन पैसेंजर रेलगाड़ी मन ल एक महीना बर रद्द करे के फैसला ऊपर तुरते फैसला ल बदले के विनती करे हे। अपन ट्वीट म मुख्यमंत्री ह लिखिन हे कि जउन ट्रेन मन ल एक महीना बर बंद करे जात हे, ओमा ले आठ ठिन रेलगाड़ी ह छत्तीसगढ़ ले जाथे। मुख्यमंत्री ह किहिन हे कि ए रेलगाड़ी मन के बंद होए ले इहां के लोगन मन ल ए बेरा अब्बड़ परेशानी उठाए बर पड़ही। रेल मंत्रालय ले मुख्यमंत्री ह ए रेलगाड़ी मन के जगह म कोनो विशेष रेलगाड़ी चलाए के विनती करे हे। सुकमा जिला म पाछू 9 महीना के दौरान 360 माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हे। त उहें, सुरक्षा बल मन के संग होए 20 ठन मुठभेड़ म 14 माओवादी मारे गे हे। ए माओवादी मन ऊपर 33 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। 9 महीना के दौरान सुरक्षा बल मन ह 81 माओवादी मन ल गिरफ्तार करे म सफलता पाए हे, जेमा ले 19 झिन इनामी माओवादी घलो शामिल हे। पाछू 9 महीना के दौरान आने-आने जगह म करे गे कार्रवाई म 20 हथियार अउ 40 आईईडी बरामद करे गे हे। जिला के पुलिस अधीक्षक सुनील शर्मा ह अपन कामकाज के दौरान माओवादी मन के खिलाफ चलाए गे अभियान के जानबा देवत बतइन कि सुकमा जिला के माओवाद प्रभावित चार जगह म पुलिस कैंप घलो खोले गे हे। दुरूग जिला के शिक्षिका पूनम उर्मलिया ला राष्ट्रीय आईसीटी पुरस्कार ले सम्मानित करे गे हे। केंद्रीय शिक्षा राज्य मंत्री अन्नपूर्णा देवी ह हालेच म नई दिल्ली म होए एक ठिन कार्यक्रम म ए शिक्षिका ला प्रमाण पत्र अउ मेडल देके सम्मानित करे गे हे। जानबा के मुताबिक, भिलाई स्थित शासकीय कन्या हायर सेकेंडरी स्कूल कैंप 1 म लइका मन ला सूचना तकनीक ले जानबा कराए बर 10 ठिन कंप्यूटर दे गे रिहिस। ए स्कूल म पदस्थ शिक्षिका पूनम उर्मलिया ह एकदम सरल ढंग ले लइका मन ला कंप्यूटर के तकनीक के बारे म समझाइन, जेखरे सेती ए शिक्षिका ला राष्ट्रीय स्तर म सम्मानित करे गिस। अमरनाथ तीर्थ यात्रा बर पंजीकरण 11 अप्रैल ले शुरू होही। ए पंजीकरण जम्मू कश्मीर bank, Punjab national bank, yes bank के 446 शाखा के संगे संग भारतीय स्टेट बैंक के 100 शाखा म शुरू होही। यात्री मन श्राइन बोर्ड के वेबसाइट अउ मोबाइल ऐप के माध्यम ले घलो ऑनलाइन पंजीयन करा सकथें। ये यात्रा 30 जून ले शुरू होके 11 अगस्त तक चलही। जांजगीर चांपा जिला के शिवरीनारायण म ए बेरा राज्य स्तरीय मानस गान प्रतियोगिता चलत हे। ए प्रतियोगिता म 25 ठिन जिला के चुने गे मानस मंडली मन के करीबन 350 प्रतिभागी मन शामिल होवत हे। एमा प्रदेश के संगे संग आने राज्य के कलाकार मन घलो अपन प्रस्तुति देवत हें। संझा के सांस्कृतिक कार्यक्रम म काली पद्मश्री डॉक्टर ममता चंद्राकर ह घलो अपन प्रस्तुति दीन। त उहें, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली शिवरीनारायण म राम वनगमन परिपथ म बनाए गे आने-आने कामकाज के लोकार्पण करही। इही जगह म करीबन 6 करोड़ रुपया के लागत ले मंदिर परिसर ल बनाए के संगे संग सौंदर्यीकरण अउ आने-आने कामकाज घलो करे गे हे। काली मुख्यमंत्री ह संझा राज्य स्तरीय मानस गान प्रतियोगिता के विजेता मंडली ल पुरस्कार घलो बांटही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। आज चैत्र नवरात्रि के आठवाही म आदिशक्ति मां दुर्गा के आठवां रूप महागौरी के भक्तिभाव के संग पूजा पाठ करे जात हे। राज्य के जम्मो शक्तिपीठ अउ देवी मंदिर मन म हवन के संगे संग कन्या भोज के जगह-जगह कार्यक्रम करे जात हे। कोरोना संक्रमण के स्थिति म सरलग सुधार होए के बाद एसो जम्मो शक्तिपीठ अउ देवी मंदिर मन म भक्त मन के अवई-जवई बाढ़ गे हे। नवरात्रि के नौवां दिन काली रामनवमी मनाए जाही अउ संगे संग ज्योति कलश अउ जंवारा विसर्जन के दौर घलो शुरू हो जाही। डोंगरगढ़ स्थित मां बम्लेश्वरी के संगे संग रतनपुर के महामाया अउ दंतेवाड़ा के दंतेश्वरी मंदिर मन म ज्योति कलश ला ठंडा करे बर विशेष तैयारी करे गे हे। एती राजनांदगांव म काली रामनवमी के मौका के पहिली आज जिला पुलिस बल के जवान मन ह शहर म फ्लैग मार्च निकालिन अउ लोगन मन ले शांति बना के तिहार ल मनाए के अपील करिन हे। त उहें मुख्यमंत्री ह प्रदेश के लोगन मन ल रामनवमी के बधाई अउ शुभकामना दे हवय। ओमन किहिन कि ए बड़े उत्साह के बात हरय कि कौशल्या माता के धाम प्राचीन दक्षिण कौशल ह श्रीराम के ननिहाल रिहिस। राज्य सरकार डहार ले राम वनगमन परिपथ ल धार्मिक पर्यटन के रूप म विकसित करे जात हे। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय ऊपर आधारित कार्यक्रम बातों बातों में म ए दारी प्रदेश के सियनहा मन बर शुरू करे गे विशेष सेवा अभियान जतन क्लिनिक अउ गर्मी के मौसम म कइसन ढंग ले सावधानी रखना चाही, एखर ऊपर केंद्रित रही। ए बारे म अउ जादा जानबा ले बर आकाशवाणी समाचार ह बात करिन हे रायपुर स्थित आयुर्वेदिक कॉलेज के सह प्राध्यापक अउ रजिस्ट्रार डॉक्टर संजय शुक्ला ले। ए भेंटवार्ता के प्रसारण आकाशवाणी रायपुर डहार ले काली बिहनिया 9 बज के 30 मिनट म करे जाही, जेला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र ह रिले करही। आप मन ल बता दन कि आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले काली संझा 6 बज के 30 मिनट म जिले की चिट्ठी कार्यक्रम के प्रसारण करे जाही। समाचार एकांश के ए कार्यक्रम ल छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करही। ए बार के अंक म बलरामपुर जिला के बारे म आप मन ल जानबा दे जाही। बिलासपुर म काली ले ऑल इंडिया हॉकी प्रतियोगिता शुरू हो गे हे। ए स्पर्धा म आने-आने राज्य के 30 टीम मन भाग लेवत हें, जेमा पुरुष वर्ग के 16 टीम अउ महिला वर्ग के 14 टीम शामिल हें। वन मंत्री मोहम्मद अकबर ह बहतराई स्टेडियम म ए प्रतियोगिता के शुभारंभ करिन। उद्घाटन मैच सूफिया स्पोर्टिंग क्लब अमरावती अउ जिला हॉकी संघ बिलासपुर के बीच खेले गिस। राज्य म उत्तरी अउ दक्षिणी हवा आवत हे, जेखर सेती काली प्रदेश के एक दू जगह म गरज चमक अउ हवा गरेर के संग थोर बहुत बरसा हो सकथे। प्रदेश म अधिकतम अउ न्यूनतम तापमान म कोनो प्रकार के विशेष परिवर्तन नइ होवय। अउ अब थोरकुन समाचार सार म। सुकमा जिला के कुकानार इलाका म पाछू दिन होए एक झिन आरक्षक के हत्या के मामला ल सुलझा ले गे हे। शेयर बाजार म रकम दुगुना करे के झांसा देके देश भर म ठगी करइया अंतर्राज्यीय गिरोह के चार झिन आरोपी मन ल गिरफ्तार करे गे हे। मध्य प्रदेश के रहइया ए आरोपी मन ह रायपुर म एक झिन दंपत्ति ले करीबन 6,85,000 रुपया के ठगी करे रिहीन अउ कोंडागांव पुलिस के एंटी नारकोटिक्स टीम ह 30 किलो गांजा के संग एक झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश के सरकारी स्कूल मन म कक्षा पहली ले आठवीं तक के लइका मन ह 15 अप्रैल के बाद अपन मन मुताबिक जा सकथे स्कूल। खैरागढ़ विधानसभा उपचुनई बर प्रचार अभियान तेज, मुख्यमंत्री ह छुईखदान म करिन रोड शो, त उहें भाजपा के प्रदेश अध्यक्ष ह साल्हेवारा मंडल म लोगन मन ले मिलिन। अउ आज चैत्र नवरात्रि के अठवाही म जगह-जगह हवन अउ कन्या भोज के चलत हे कार्यक्रम, श्रद्धा भक्ति के संग मनाए जाही काली रामनवमी। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।